देख, या मोटर चालू है, छोड़गी। मन्ने मुश्किल हो रही, सारे काम करने पड़े। आगी बेबे? आगी माँ। नुए कह दे के गाल नापण का ठेका ले राख्या सै। 2 घंटे गई सै, इब भाजी आई सै, इब खेत में जागी तू। इसी बात करो हो माँ, एक बात बताओ, घर का काम करके जाऊँ हूँ, बचोड़ा 2 घंटे बाद आके करूँ हूँ, आपने कोई तकलीफ ना देती मैं। अगर इसा हो कि मैं बाहर काम कराण जाऊँ, आप घर का काम करो, तो भी दिक्कत आली बात होवे। फिर एक बात बताओ ना, 2 घंटे में उल्टी ना हूँ के? थारा बेटा खेत कमावे है, उनकी रोटी राटी पो के ना जाऊँ? रोटी पो के खेत में जागी अर फेर खेत में तै उल्टी भाजी आओगी अर फेर भाजी जागी। घर की ना घाट की, एक काम कर ले, चाहे तो खेत कमा ले अर चाहे यो धोला कोट पहर के न अर अस्पताल में अपनी नौकरी कर ले दवाइयां की, 2 रुपये घरां तो आवेंगे। मैं नू चाहूँ कि मेरी वजह तै आपने कोई भी कष्ट ना हो। तेरी वजह तै अर मन्ने कष्ट ना हो। मन्ने तो तू ब्याही आई थी ना, जिबे कष्ट झोली में घाल लिया था। घर का काम तो तेरा बस का कोई नहीं, आधा करे है, आधा छोड़ के चली जा, पाछे तो मन्ने संगवाना पड़े है। देख के स्याणी बणन लाग रही है, या नू चाहवै है अक इसके हिस्से का भी काम मैं कर लूँ। नौकरी करा तो अपणा बाळकां खातर करा है, मेरा खातर थोड़ी ना करा है। अर कौन सी रुपये मेरे हाथ में धरेगी तू? मैं तो अपणा आदमी का काम करूँगी, बता इसके हिस्से का मैं क्यों करूँ? स्याणी बणन लाग रही है। ओहो, उरे लागे रहोगे के? के हो गया? हट, मन्ने थारे तै दो बार नू कह ली है कि बारिश का मौसम हो रहा है, रुक जाओ, रुक जाओ, तो मानते ही कोनी किसे की। अरे, वो डंगा हो रहा सै, अरे, वो डंगा कट जाएगा ना, तो ठीक हो जाएगा। एकले कत्ते लागे रहोगे, ट्रैक्टर तै बुआ ल्यो इसने। फिर थम किसे की मानो कोनी है ना। अरे, मन्ने नू कही थी, मैं आ जाऊँ हूँ, रोज 1-1.5 घंटा गैल ला के करवा दूंगी, तो थोड़ा और जल्दी हो जाएगा, अगर थम ट्रैक्टर के रुपये बचाते हो तो। तै कत्ते ही काम करवाओगी? एक बात बता, तेरी ड्यूटी भी हो जा है, अर ड्यूटी छोड़ के तू रोटी देण खातर आवै सै, यो ही ना घणा काम हो जा सै। देख, पहला तो बुआया था एक हफ्ता पहला, इतणै फेर डंगा हो गया। मैंने सोचा था मूली बोवांगे ना, तो पहला खुद ही तैयारी कर ल्यूँ इसकी। मेरी इतनी टेंशन ना लिया करो तुम, ठीक सै? मैं रोज 2 घंटे काढ के आऊँ ना, कोई बात कोन्या, आधा पौन घंटा ऊपर नीचे हो जाए तो कोई बड़ी बात कोनी होती। एक बात बताऊँ, मेरे चक्कर में 2 घंटे तू ड्यूटी छोड़ के आवै सै। मैं ना चाहता कि तू ड्यूटी छोड़ के आवे और खेती में खेती ही हो जाए आदमी, कोई फायदा कोन्या। तो अपना ड्यूटी करया कर, एक मोटरसाइकिल देखूँ सूं मैं, कोई पुरानी ठा जाएगी ना, तो अपना मोटरसाइकिल लेके ना घर आके रोटी खाया करूँगा जाके ना। हाँ, तेल फूक दिया करियो, है ना, मैं ल्याण लाग रही हूँ, तो उस बात का सब्र कोनी ना थारे अर ना माँ के। वा बात कोन्या। तो? बस ड्यूटी आली है, तेरी ड्यूटी की दिक्कत हो जाए है ना, उसमें पंगा लागे मन्ने तो। चलो कोई बात कोनी, रोटी खा लें, कई देर होगी बात करते करते। चल, पाछे करांगे काम, ले चल हम। तेरे तै नाटूं था मैं, ज्यादा आइसक्रीम ना खा, इब सुर सुर करती हांडै। तो आइसक्रीम खाण की चीज है, खाई तो जावेगी। गोबर खा ले। तू खा ले, कुत्ता को गू। यार, फालतू बात क्यों करे है? इतनी सुगली बात आए जात ने, काम की बात कर ले। काम की बात कर ले, तन्ने आवे है काम की बात? खुद तो बेहूदी बात करता रहेगा सारी हाण। यार, तू एक ये छो की बात ना करया कर, ग्राउंड में आए थे, आराम तै बैठ के बात कर लेंगे, पै पै करण लागी, इतनी सुगली बात। तन्ने शुरुआत करी है पहले। तो शुरुआत करे तो मेरे के ले, मेरे जिसी हो जा। तू नू कर, चल्या जा, जा। अरे जाणा ना, जा। काम की बात, अरे कड़े जा है, काम की बात करनी मन्ने। हाँ बता। किम्मे ना, क्वेश्चन पूछा था एक, उसका आंसर ना बेरा। तू पढ़न लाग गया सच में? नौकरी लागेगा है? यार, बात तो मन्ने तेरे तै बहुत अर्जेंट करनी थी, इब टाइम कोन्या, फिर बताऊंगा तन्ने, कदे मौका लागेगा। इब्बे बता दे ने। ना, इब ना बताई जा। चल छोड़, तू नू कह सैलरी पे। हाँ। बढ़िया चीज दूंगा तन्ने सैलरी पे। चीज दुआऊंगा, पहले नौकरी तो लाग जा। अरे नौकरी लाग जाऊंगा, तू इतनी भड़क ना ले। ठीक है, तो फिर नू करिए, मन्ने पार्टी दे दिए। अरे साइड फैड, साइड फैड लाग जाओ। कोई काम करण का नित्य कोनी भाई थारे तो, घणा करड़ा काम हो रहा सै। ठाली बैठ के खुआ ल्यो। अरे पी ल्यो, थमने 900 चाहिए। अरे काम करो कोन थम। इनकी इब कुटाई करे ही मसाला पड़ेगा। अर मैं जाऊँ आज भैणी, आऊँ नहीं इतने पूरा काम होणा चाहिए, फर्श होणा चाहिए सारा। काम करण की नित्य कोनी। दाऊं कुटाई कर ले भाई, यो धसकेगा ना तड़के बूंद आओगे, राम आओगा जिब। अर राम तो पहले सर पे तण्या खड़ा रहे। काम में कोनी करे। एक्शन। सब्जी भी बनेगी, रोटी बना दे बस। सुना है के? हाँ। वो रोटी बन गई के? मन्ने भिवानी जाणा, लेट हो रहा हूँ मैं पहले। कित की रोटी बन गई, बनाऊंगी इब। रोटी बनाओगी इब? अरे के टाइम हो रहा है, नू तो देख ले। मन्ने भी बेरा के टेम हो रहा है, पर महारानी रसोई में तै लिकड़ै जब ना, इब खेत की रोटी बना के लेके गई है। और जब खेत की रोटी बना के लेगी तो दो रोटी फालतू भी बना सके थी वा। थारा तो भाई रोज का रोणा हो गया, कदे वा पहले बना ले, कदे तू बनावे कोनी, तू बना ले है तो वा ना खावे। के हो रहा है थारे चक्कर में, मैं क्यों भूखा मरूं सूं? रोज का रोज रोणा हो रहा थारा तो। मैं तो भिवानी ही खा लूंगा, मन्ने कोनी घर की रोटी है जरूरत। तो इब बना दूंगी। इब कद बना देगी? मैं लेट हो जाऊं उड़ै जी। थारी गलती, मेरी होवै है, मेरे तै ना, मेरी गलती है, मैं रोटियां खातर ही रसोई में आ गया, सीधा चला जाऊं और तू उड़ै भिवानी खा लूं। और उस महारानी ने कोई किमे ना कहवै, और मैं छोटी सी गलती कर दूं ना, और काम में लेट कर दूं, तो मेरे तै सुनाण लाग जा, सर पर चढ़ जा मेरे। तेरा सर फोड़या किसे ने ना, उसका फोड़या, थम फोड़न ने हो रही हो, और किमे कोनी। थारे दोनों के नहीं रंजिश की वजह तै यो घर खराब होण आला है। वा करै रंजिश, मैं हाँ, तैं करै। मैं उसका हिस्से का काम कर दूं हूँ, तो उसका के आग लाग रही है, वा ना कर सकती? बेरा कोनी, तेरै आग लाग रही है कि उसकै आग लाग रही है, वो तो राम जाणे, थम कोनी बताओ। तो तैं उसकी गलती काढ दे, वा तेरी काढ दे है। मैं तो किते ना गलती काढती, मैं तो बताण लाग रही हूँ। अगर मन्ने सब्जी बना दी थी तो वा सब्जी घाल लेगी, तो दो रोटी फालतू ना बना सके थी वा। सुबेरे पहली रोटियां पर रोणा हो जा ना, सारे दिन की ऐसी याद हो जा, किते काम धंधा पर जावां ना, वो ढंग तै ना तो बने ना और किमे। तो अरे ना बनाई थी तो उसने, तू बना लेंदी। गेल गेल सब्जी बनाई थी तो रोटी ना करे। काल्या धौल मारूंगा, चाल जाएगी अचार के डब्बे में। काल्या मत करे, कोनी खाणे मन्ने टूक, खा लिए अपणे पो के। मत खाओ, मैं भी ना बनाती। के काम था, सवेरे पहले लिकड़ के गए थे। झड़ गम है, किते पैर तिसल के पड़ जाओगे, घरां को रहे जा नी। गाम में नहीं जा, उरे बैठा रह के। बावली बात करण लाग। आड़े क्यां ने बैठा रह? बाबू। हाँ। हाँ भाई, के बात करनी थी? इस धोरै के बात पाओगे? एक हाथ बीच की बात और के। तो किमे बताओगा जिब तो बेरा पाटैगा। न्यू कहूँ था बाबू, एक पुराणी सी बाइक ले जा, 7-8 हजार रुपये की। न्यू वा दुआ दोगे ना, तो दिक्कत कोनी हो। तो थारे बालक सैं, ड्यूटी पर आके ना, 2 घंटे छुट्टी मार के फिर जाके रोटी दे के आऊँ है, खरामाटी ही हो जाए। फिर भाज के आ जाया करूँगा, रोटी खा जाया करूँगा मैं। अरे, तू खेत में तो इब के करण आया सै? बाबू, हैं? बस तो बात करण खातर आया था मैं तो। अरे बात करण का बच्चा, तन्ने नू कह राखी सै, खेत ने सूना ना छोड़्या करे, सवेरे जाकर सांझ ने आया करे, अर उड़ै डांगर सारा नुकसान कर देंगे, दाणे तो कोनी, क्यां की बाइक दुआ दूं तन्ने? बाबू, जिसमें मूली बोणी है, वो घणखरा साफ कर दिया किल्ला मन्ने, बाग के ने, कस्सी गेली लाग रहा सूं, अर जिसमें बाजरा बू रहा है, उसमें प्रदीप ने छोड़ के आया सूं, जो उंडे बैठा है, जब मैं ध्यान रख लूंगा। वाह बेटा, प्रदीप बड़ा रुखाळी ला लिया तन्ने, किते मार के मगड़ हाथ पाँव और तुड़ाए पाओगा। खुद आळे तो रुखाळे कोन जांदे, तेरे ल्यां की रुखाळी राख लेगा। ये बात सांझ ने कोनी होती, बाइक ले दे, जहाज ले दे तमने। माँ किसी बात करण लाग रही सै। और के? आग रुखाळी करे बेचारा। अरे कह के आया था भाई, पिए ना इतना, मैं नहीं आऊँ इतना। आग रुखाळी करे सै, परसों मैं जा रहा था, लंगार का लंगार बढ़ रहा था, वो ठेके बांध रहा था, और तन्ने चाहिए रेल। हमने सारी उम्र काट दी, खेत में पाई गए पाई आए, तमने तो मोटरसाइकिल चाहिए, हवाई जहाज चाहिए। बाबू, 2 कोस है खेत, ना बेरा हो तो। अर बाइक पर 2 मिनट में आ जाएगा ना, 2 मिनट में चला जा, किमे काम हो तो दिक्कत भी कोनी आवे। ओहो, यो बताओगा 2 कोस है। तन्ने के बेरा? हैं, मन्ने के बेरा, मैं तो कदे खेत में गया ही कोनी बेटा। हैं, मैं तो घर नहीं रहा सूं। बाबू, चिंगरो क्यों हो? दुआनी है, दुआ दो, ना दुआनी, टाल कर दो। अरे चिंगरा सच्चे सां, दौन नहीं तो कमाओ कोनी, अर ना खेत में इतना नाज होंदा, चाहिए सब किमी। भाई, 7-8 हजार की कोई साइकिल ना आवे, कम तै कम भी 20 हजार रुपया की मोटरसाइकिल आओगी। अर कित्ता हो 20 हजार रुपये? किसे के ब्याज ना लिया के देख, 2 रुपये सैकड़े लागेंगे अर बारना चढ़ देगा वो न्यारा। अर इसने एक बात का और कोनी बेरा, 20 हजार तो वो लागेंगे और 100 रुपया तेल रोज चाहिए। हाँ, रोज वो मांगेगी। कड़ तै आवेंगे? ठीक सै, मैं तो पानी बोतल लेके चले जाऊँ। चल्या जाऊंगा कोनी, चल्या जा। खड़्या हो ले साइड देसी। यो हाथ के बेरा ना क्यां तै पट्टा बांध रख्या है। नहीं दर्द हो तो भी बहाना बना ले। ये नुए बस, इन्हें तो बहाने चाहिए, काम तो हो कोनी। अरे बस निन्ने निन्ने करे हो के ना टाइम पास कर दिया अपना। ये बता, एक काम करां, आपां ही लाग जावां मंडासा मार के, छोरे तो छक लिए कमा कमा के ने। हाँ, इन छोरयां की तो देख ली बाट, आप ही ने लागणा पड़ेगा। ये तो किमी कमा के खुआओ ने। ठीक सै, ये बुरा बैठा रोटी खा जिए ना, मेरे पे गेल गेल ना हांड्या जा। देख ल्यूं कोसी ने घाल राखेंगे चार रोटड़ी, ना वह भी घाल के देणी पड़ेंगी। घर में तीन जणी सो, थारे तो रोटी भी कोनी घले। मैं ही घाल दूंगी सारे घर की। हाँ, घाल दे। उनके तो हाथ्यां को मेहंदी लाग रही। बहू क्यां खातर ल्या राखी है, तू ही घाल देगी तो। नी, ना बहू काम करे रोटी पोवे, ना छोरे खेत में काम करे। अच्छा करड़ा काम होया भाई, नू के पार पड़े सै, नू के घर चाल्या करे सै, बेरा कोनी के हो रहा सै। एक तारीख है आज। 26, 27, 28, 29, 30। अले, यो महीना तो गया, अर अगले महीने पेपर है, तैयारी करनी पड़ेगी या तो। के करेगी तमन्ना तैयारी करके ना? भाभी, नौकरी लागूंगी। और मेरे कन तो टाइम थोड़ा ही रह रहा है। रहण दे, घर के काम सीख ले। वा तेरी भाभी आ रही पढ़ी लिखी, उसने कर ली नौकरी। वा 2000 की नौकरी करण लाग रही है, जिसमें कोर्स करके आ रही है, जीएनएम का, एएनएम का, लाग ली के नौकरी। अपना काम सीख ले। फिर भाभी, के बात होगी, सरकारी ना लागी तो? प्राइवेट तो लाग रही है, और नौकरी तो नौकरी होवे है। बाहर की लुगाई नू कहवे है कि बहू डॉक्टरनी लाग रही है, फिर चाहे उसने सुइयां भी मतना लगाणा हो। फिर किस नाम की डॉक्टरनी होगी वा? काम तै बचदी जाण लाग रही है ना, किमे फायदा कोनी। बहम हो रहा भाभी थारे। बहम तो तेरा हो रहा है। एक आधा घर का काम सीख ले, आगे जाके काम आओगा, उलाहने ना आवेंगे। काम भी सीख लेंगे जब टेम आओगा सीखण का। और रही बात सारी हाण काम, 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 कितना काम हो गया घर में। काम तो कितना ही करवा लो चाहे, उतना ही कम पड़ा है। मेरी बात इसी तो तू अर इसी वा आगी निठल्ली। मैं नू कहूँ आपने, आप भी किसे चीज की तैयारी करण लाग जाओ। ए बेबे, बस हाथ जोड़ू हूँ, मैं तो अपने घर के काम कर लूंगी, थामे कर लियो नौकरी। ना तो अच्छी सुणे अर ना भुंडी सुणे, कुकर ही ना ली दी जावे। तो थारी क्यों सुणूं मैं, अपने मन की करूंगी ना मैं। लड़न ही आई थी के? लड़न कोनी, मैं तो बताण आई हूँ, क्यों दिमाग खर्च करण लाग रही है। अगर खर्चे करे तो घर का काम सीख ले। ठीक सै भाभी, सीख ल्यूँ। के करण लाग रही है? मैं ना बुरश करण जा रही थी ऊपर। ऊपर से जा रही थी, तेरे तने कितने बार कह रखी है, आंदे के साथ मेरे कपड़े धो दिया कर, ये आण जाण वाले कपड़े पहर के जाने पड़े खेत में। तने बेरा उड़ै जा पाछै खराब माटी हो जाएगा। अरे वे कुर्ता पजामा धोऊं थी मैं, फिर एक बार मौसम देखो, 3 दिन हो गए खुलता ए कोनी। मैं नू सोचूं कदे धोऊं और फिर खराब हो जा, क्यां खातर धोए। और बाइक की कह रही, पूछी बाइक की? पूछी थी बाबू तै, बाबू नू बोल्या, कोई जरूरत कोन्या। गैली माँ खराब माटी करण लागे। अब बेइज्जती करके उल्टा ताड़ दिया। प्रदीप ने छोड़ के आया था मैं तो खेत में। मैं भाई तू ध्यान रख लिए, बात कर लियो। क्या ना बात करने दे, मैं तो सुनी ही कोनी किमे भी। फिर इब के करोगे? यार करना के लागत था, देखण लाग रहा हूँ कोई जुगाड़ हो जा तो। प्रदीप तै कही थी कि मेरे रपिये दे दे उधारे, भाई ले लिया। कि तो एक काम करया कर, सुन, तै इतनी दूर ना आया कर। अर तो चल ना, 10 बजे तू आया कर उठ तै, 10 बजे आके ना, और तू 11 बजे, मतलब इस हिसाब तै मैं आ जा। कर लेंगे, मैं आधा रास्ता आ जाऊंगी। हाँ, तो एक काम करया कर, तो रोटी लेके ना, अपना बाबा गू आली मंडी कोनी, आड़ै टेक जाया कर, मैं अपना आप ले जा ठा के उठ तै। ठीक सै, धर जाया करूंगी। बाकी नहीं, अभी घणे दिन की दिक्कत कोनी। इबे तो मैं 2-3 हजार रुपये कमाऊँ हूँ, फार्म फुर्म भरण लाग रही हूँ मैं। और जब मेरी भगवान ने सुन ली ना, तो कोई दिन मैं सरकारी लाग जावांगी ना, तो फिर थमने खेती करने की जरूरत हो, ना माँ बाबू के ताने सुनने की जरूरत है, और ना मन्ने नु आधा रास्ता में रोटी टेकण आने की जरूरत है। एक बात बताऊँ, मन्ने तेरे पर पूरा विश्वास है, तो सरकारी लागेगी। और देख, पहला क्या बात है, मन्ने क्यों किल्ले बोने हैं, फिर मैं भी कोई प्राइवेट धंधा देख ही लूंगा। घणे मिले सैं धंधे तो। और लागदे के साथ पहले थमने एक बाइक कढ़वा के देऊंगी। अरे बाबू तै कह के देखी थी मैंने नौकरी की भी, एक जगह सिक्योरिटी में कह दे 18,000 की तनख्वाह दे दे, नाट गया। बोला, और खेती कौन संभालेगा? तो खेती में पड़्या रह भाई तै। जो करणिया होया करे ना, उसे तै कही जाया करे। अर माँ बाबू ने दिखे के थम कर लो, तो वे थमने कहवे हैं। बाकी यो भी कोई दिन का है, जब रुपया ढंग से आण लाग जाएगा, तो आप धंधे दिया करांगे किल्ले भी, क्या खातर फिर पूरा दिन दुखी होना है। इबे उन्हें लोभ हो रहा है इस चीज का कि मैं भी ना कमाती और थम खेत छोड़ दोगे, खड़े तो ना जाओगा। ठीक सै, जो बनेगी देखी जाएगी। ए, मैं कुल्ला कर लूं? जा कर ले, मैं खेत कानी जाऊँ, ठीक सै के? ठीक। तमन्ना, तू अड़े के करे है? वो बोर्ड देख, कौन सा गांव है यो? देवसर। फेर अपने गांव के अड्डे पे नहीं पाऊंगी तो कड़े पाऊंगी मैं? इतनी क्यों बोलण लाग रही है? जितनी बात बूझी उसका जवाब दे ने। अड़े क्यों खड़ी है? बाट देखूं रोडवेज आले की। रोडवेज की जरूरत, मैं जाण लाग रहा जद। कोनी जाणा मन्ने तेरी गेल्या। क्यों? आपे चली जाऊं। बैठ ले, चल छोड़ दूंगा। के है? कौन सा बैठ ले, जबरदस्ती है के? कोई जबरदस्ती कोनी, बैठ ले तू, पागल ना बन। भाई मैं चली जाऊंगी, फिर तू शान दिखाओगा तेरी बाइक का, मैं तने छोड़ के आया। ठीक है, खड़ी रह, दुखी होगी, तने आप बेरा पड़ जा। रोडवेज की आज हड़ताल है। सच्ची? और मैं नुए बूझूं था तेरे ते। ले चल देख मन्ने बैठा के। इब क्यों बैठे है? ये तो यार कोनी आंदी रोडवेज, बता। जो पहले मान जांदी या बात, किमे ज्यादा तेरा। पहले मन्ने बेरा ना था, जो ना सारा बेरा रहे। अखबार कोनी पढ़ती तू? हैं। पढ़्या कर। ठीक सै, कही आजकल। आज हड़ताल क्यों है? अरे ये नुए चालते रहे, इनके मनमर्जी हो रही है आजकल सरकार की। तो सुन, सारी चीज छोड़। हाँ। यार मेरा नजला हो रहा है, मन्ने दवाई बता दे ना कोई। तेरी तो पूणी लिकड़ी है रे यार, तेरी समय है कदे कदे देख ले, तेरे नजला, कदे जुकाम, कदे किमे, कदे किमे। अपने ध्यान क्यों नहीं रखा करे? ध्यान तो घणा ए रखूं। हाँ, ध्यान रख, कहीं से ध्यान रखने होंदी ना, जुकाम ना होवे तेरे। बुआ राम राम। राम राम भाई, राम राम। ठीक हो के? भाभी राम राम। राम राम देवर, राम राम। ठीक सै के? हाँ जी, ठीक हूँ। ठीक हो बुआ जी? कति ठीक सूं भाई। दोफारा दोफारा बड़ा जोटा मारया आण का। बुआ जी, चाले तो टाइम तो था, पर बस आगे हड़ताल हो रही है तो बस टाइम तो ना मिली, इसलिए लेट हो गया। कोई बात नहीं बेटा, बैठ। सुनीता ए, तू चा बना दे, छोरा गर्मी में आया है, और फिर रोटी और बना दे गेल गेल। माँ, ईब तो चा बना के हटी हूँ, या झाड़ू काढण द्योगे, कोनी काढण द्यो? फिर के बात होगी, मेहमान कोई आया, उस खातर चा पाणी तो बनाना पड़ेगा। जा बना दे तावळी। सारा दिन काम में खत्म ना हुआ, एक काम करण बैठो ना, जब वो पूरा ए ना हुआ, 10 काम वो आप इंगान बैठो, सिराने बैठो आप। और सब ठीक थे ना घरां? बुआ जी, वहाँ तो सब ठीक है, घर परिवार सारा ठीक है। अपने यहाँ की बताओ, यहाँ पे घर परिवार ठीक चल रहा है ना अपना? भाई बढ़िया सै, तेरे पापा की ढाल घणी बड्डी कमाई तो सै कोनी। दीपक सै, वो अपना खेत में लाग रहा है। संदीप सै, वो अपना प्रॉपर्टी डीलर वाला संभाल रहा है। अर या सुनीता सै, घर का कर ले भाई। तमन्ना अर आरजू, ये अपना पढ़ाई लिखाई में लाग रही सै। देखो, मैं तन्ने कोई कल तमन्ना पास हो जाए ना, तो बढ़िया काम हो जाए। बुआ जी, आप चिंता ना करो, बेबे पास हो जाओगी। वो मेरे ते भी बहुत होशियार है, क्यों चिंता करो आप? फिर ले, रेडी, रोल, एक्शन। बुआ जी, आप चिंता क्यों करो हो? बेबे मेरे ते भी होशियार है, अपना पास हो जाओगी, क्यों टेंशन लेनी? अरे बेटा, न्यू तो चिंता कोनी मन्ने, वा घणी होशियार सै। अर फिर अपना तो वा तेली भाभी भी करे है ना, कोर्स कार्स के करे है। न्यू कर, मैं भी किसी बावली सूं, हड़ गाम में बिठा दिया। आजा भीतर बैठा। कोई ना बुआ जी, चलो। अर ओड़े चा पी। कोई ना। 24 घंटा अड़े सोफे पर पड़े रहियो, और कोई काम कोनी थमने? के आ गया तेरे इब? के आ गया? मेरा तो किमे कोनी आया, थारी माँ का पातड़ा आ रहा किमे न किमे तो। मैं नौकरानी हूँ के इस घर की? वा बहन जी तो तड़के पहली मुंह चोपड़ के चली जा है, और घर का धंधा मैं फूके जाऊं फिर, और ऊपर तो ये थारे मेहमान ना जीण देते। मेहमान तो बस देख घरां में आया ए करें। अर बात रही काम की, तो तू पढ़ रही होंदी तो तू भी चली जांदी, तै भी कोई कोर्स कर ले अर तै भी लाग जा, अर तै पढ़ ना रही तो घर नै सै। बता, इसमें जीण आण की बात होई? काम तो करना पड़ेगा घर का, घर नै रहना है तो। नौकरी मन्ने ना करनी। फिर ना करनी तो घर का तो काम करना पड़ेगा। तो घर का काम इतना थोड़ी ना होया करे। कोई रिश्तेदार आओ, मेरे ते बता दे काम, चा बना ले, इब नींबू पानी बना ले, इब ठंडा बना ले। तो माँ ने नाट जा, बाबू ने कह दिया करेगी, बाबू बना दिया करेगा, तो माँ कर लिया करेगी, थम आराम कर लिया करो। कोई बात कोनी, वा भी चली जा ना तड़के पहली, तो मैं भी चली जाया करूंगी, मैं भी ब्यूटी पार्लर का कोर्स करूंगी फिर। मैं भी ना रुकूं इस घर में। मन्ने के ठेका ठा रखा थारा घर का काम करण का? अच्छा, थारा घर का? इस घर में ब्याही आ रही है ना, तो इस घर में तेरा भी हक सै और काम करण का भी हक सै। तो वा के भाज के बड़ रही इस घर में? वा भी ब्याही आ रही है, उसको तो ना कहो ये काम है। ब्यूटी पार्लर की बात तो मैं मेरे घरक्यां ने पूछूंगा, इतना बड़ा ना होया हूं मैं कि बिना घरक्यां ते पूछे फैसला कर दूं। अच्छा, ये मेरी जिंदगी के फैसले भी तेरे माँ बाप लेंगे के? जितने मेरे घर के हैं ना, उतने तेरे घर के भी हैं। वे तो तेरे पाप के माँ बाप थे, अर ये धर्म के माँ बाप सै, अर इनकी तो मैं तो मानूंगा, तू मान चाहे ना मान। तो जो ये फैसला करेंगे वो ही होगा, मैं बात कर लूंगा। तो बस। कौन सा फैसला हो गया? ये वा अपना काम करण लागी तो मैं ना कर सकती के अपना? तो उसका भी फैसला मेरे घरक्यां ने दिया था, ठीक है? मैं तो काम की बाई लगा राखी हूँ, बस घर में काम करो सारा दिन, आराम का नाम ल्यो। एक काम कर, तेरे घर ना फोन कर दे, कि नौकरानी भेज दो, मेरे पे काम कोनी बनता। मैं नू ना कहती नौकरानी भेज दो। तो तू ही कह, नौकरानी बना रख। सोचना चाहिए ना। तो वा काम करे इस घर खातर है। इस घर खातर, इस घर खातर कोना करती, अपना खातर करण लाग रही है वा। और तेरा आँखां पर पट्टी बंध रही है। मेरा तो पट्टा बंध रहा है, पट्टी ना छोड़, पर जो तेरे लिए नहीं है पट्टी खोल ले, किसने बांध दी तेरे? किसे ने ना बांधी, इंसान हूँ मैं, समझदार हूँ, नाज खां हूँ, सब समझू हूँ मैं। चाला कर रखे इन फोनां ने भी। चा की घूंट बना के दो, इब वो भतीजा आके बैठ गया, उस खातर चा बनाओ इब। कदे बुआ आ जा, कदे फूफे आ जा। हाँ। लुगाई ने तो चाला कर रखा है, इसके तो पार्लर ढंग इसा लगा, आज खुलेगा। या बहू पूछे सै तो किमे जवाब तो दे दे। के जवाब देणा सै? या ब्यूटी पार्लर खोलण की कह सै, इस पर रसोई में चा चीनी का और पत्ती का डब्बा कोनी खुले, खोल लेगी पार्लर या। वो तो ना खुलो चाहिए। बाबू, या के बात करण लाग रहे हो थाम? अरे इतनी दो बात करो के, एक तो नौकरी लगा रखी है और दूसरी घर का काम में। बेटी, अपणा घर का काम आच्छा हो सै, हैं? तो घर के काम उस पर क्यों ना करवाते? उस खातर अच्छे कोन्या के, जो मेरे खातर अच्छे हैं? तै तो नाटै भी सै, इस पर चाय चीनी के डब्बे कोन खुलदे ते घर का काम के करे है, ठाली रहे। तू इससे बढ़िया है के पार्लर खोल ले, थारी ओड़ की तो काम करदी कोनी। ना, घर के काम कर ल्यूं हूँ, उनका भी नाम ना होण देते, घर का काम करे है। अरे बेटी, वो पढ़े लिख्या का काम हो सै, नू कोनी होंदा अक किम्मे खोल ले, तो वो चलाणा भी पड़े सै, नू खोल ले तो के हो गया रुपये खराब करण में? तो पहले किमे सीखेगी जिबे चलावेगी। तो बड़े बूढ़े का किमे कह्या भी मान लिया करे। बड़े बूढ़े तो नाटै सै, बड़े बूढ़े तो नू भी कहे, या काम कोन करदी। फिर किमे सोच के नाटते होंगे, तम तो भाई आप उधरे हो रहे हो, फिर हमने क्यां खातर पूछो? एक बात बता माँ, या काम कोन करदी घर में, हैं? कौन कह है? बाबू कहण लाग रहा। फिर अरे, मैं नू थोड़ी कहूँ सूं घर का काम कोनी करे। अरे मैं तो, तमने समझे कोनी मेरा कहण का मतलब के था। बेटा, ये काम सै ना, जो समझदार हो, पढ़े लिखे हो, जिन्नै काम आंदा हो ना, वह करया करें ये काम, ना तो अपणा घर का काम कर ल्यो। ये काम शहर में चाल्या करे, अपणा गाम में जमींदारा रहा, खेत में क्यों चली जानी या? सारी चीज सारा किते चाल्या करे, गामां में भी वे चीज सै। अर खेती बाड़ी क्यों करे या? मैं नहीं करता, या क्यों करेगी? जी मैं कमाण लाग रहा, बात सीधी है, इसके मन में है ना पार्लर करण की तो करेगी। ठीक है देवर, अगर जी ये कुछ करणा चाहवे तो कर लेण दो, के बड़ी बात होगी। ठीक सै, खुद के पैरां पे खड़ी हो जाएंगी। और आप क्या करो ना मेरे तै के या तो ढंग से घर का काम कर ले या नौकरी कर ले, तो ये भी अपनी जिंदगी में कुछ करणा चाहवे हैं, तो इनती मौका क्यों कोन देते? थम तड़के ही जाओ सिंगर डोर के, और घर का धंधा पीटणा मैं अर तेरा बाबू। तेरा बाबू ने और पहरा दूंगा एक सूट, यो रोटी पो लेगा, मैं झाड़ू पोछा कर लूंगी। जब मैं घर का काम करके जाऊं, जब भी आपके दिक्कत होवे के मत करके जाया कर, मैं करके जाऊं हूं ना, या भी अपणा कर जाएगी। अर बात सीधी या है, थम नू कहण लाग रहे हो, समझदार करया रे, पढ़्या लिख्या, या मंदबुद्धि फिर क्यों ब्याह के ल्याए मेरे? हैं? जिसमें दिमाग ही नहीं था, दिमाग खड़ा करया करे, सारी चीज सब में सै, बस किसे ने दिखे कोनी, थमने थारा दिमाग अच्छा लागे सै। बहू की घणी मेर नहीं लिया करे सै, तमने कोन बेरा घटी बधी का, बाळक सो, हमने बेरा सै, जिद नटण लाग रहे सां, तड़के खोल लेगी दुकान, रपिये ला देगा, अरे उधार कर देगी, किमे पूंजी फंस जाएगी, ले, घर ना बैठोगे हाथ झड़का के, थारा के सै? सारा घटी बधी का ज्ञान सै, अर उधार करणा कोई परचूनी की दुकान ना कर दी कि उधार में सामान ठुआओगे। पार्लर खोल सै, ना ज्ञान तो बता दूं मैं। सही कह है बाबू, ये थोड़ा बहुत विश्वास करके तो देखो, थम तो इस तरह करो जणा दो नंबर का धंधा हो या सट्टा लगाती हो ये। ए सूधी छिपकली, घणी मेर ना लेवै, मन्नै बेरा तू किसी की मेर लेण लाग रही है। तेरे तो बिघन के बीज बोएड़े हैं ये। जीजी, मेरे भावें चाहे कुएं में पड़ो और जहर में लिकड़ो, मन्ने के मतलब? तो फिर मत बोल ना, तू ना मतलब है तो तन्नै। ना और इतनी अच्छी बनने की क्या कोशिश करण लाग रही है तू? इतनी अच्छी कोन्या, तले तले आग लगाण जोगी है तू। अरे मैं थारे तै बता दूं, या पार्लर खोल लेगी। और मेरी बात और सुन ले। हाँ। या पार्लर खोल लेगी नी, हाँ। तो इस घर तै बाहर ही रहेगी। अच्छा। हाँ। और वाह। अरे सारे घर के नाटण लाग रे, तम इतने बड़े हो गए के किसी बात तक मानो? बड़े बुड्ढा ने कोई बात कही है कि जब सीधी आंगली तै घी नहीं निकले ना, तो आंगली टेढ़ी करनी पड़े है। तो मन्ने भी वही काम करना पड़ेगा, नू बात बना कोनी। इतनी वार हो, किसका फोन बाजे? इतनी मिस कॉल। खून पी लिया गत्ती इस छोरे ने तो। हेलो। हाँ। इतने फोन क्या खातर कर रखे हैं? के काम आ गया इसा? अरे मन्ने तेरे तै मिलना अर्जेंट, आ जा ने। तेरी कदे अर्जेंट बात और कदे मिलना है, के बात सै बता। अरे मिल के बताऊंगा, नू थोड़ी बता सकूं फोन पे। यार फिर मैं काल बता दूंगी, तन्ने किमे पूछना है तो पढ़ाई के बारे में। यार आज आ जा ने, आज मेरा मन कर रहा है ज्यादा। तबीयत खराब हो रही है, मन के कर रहा है, पढ़न का जी कर रहा है तेरा? तो ठीक के ना हुई के इतनी? हाँ। कोई ना, आजा, गोली पानी भी दवा ल्यूंगा डॉक्टर का। चल ठीक है, आऊँ हूँ। ठीक। इतने फोन मिला लिए, खप्पर भर नी, फोन भी नहीं ठा रही। क्यों मिलाने लाग रहा है फोन पे फोन? पागल हो गया के? के पागल हो गया? इतने फोन कर लिए, ठा नहीं सकती फोन? हाँ तो क्यों कर रहा है? जब नू कह दी आण लाग रही हूँ, ठावै ए कोनी। तो अरे आज तो कर दिए इतने फोन, आगे तो ना कर दिए। के बात होगी? छो में क्यों आओ है? यार, घर के काम भी करने पड़े हैं मन्ने, ठाली कोनी बैठी रहूं मैं सारी हाण। घर के काम छोड़, तू नू बता, ब्याह कद करेगी? जब घर के करेंगे। अर मन्ने नू बता, या बात कित तै आगी ब्याह आली? मैं तो बूझूं था, पढ़ाई तेरी पूरी होण आली है। पर तू क्यों चिंता कर रहा है? घर के करेंगे ना आपे। चिंता तो लेणी पड़े है। वो एक बात बताऊं? उस दिन मैं तेरे तै कहूं था ना, बताऊंगा। आज टाइम है। आ गया के तेरा टाइम? हाँ। बता, के बात थी? मैं तेरे तै प्यार करूं। फिर कहिए। थप्पड़ से एक और मार ले। ये तो फिर। अरे, मैं तेरे तै बहुत प्यार करूं यार। ये मारण पर मैं तो कहूं, चुप हो जा। तू मानना कोनी के? कोनी मानती। पैर पड़ूं? तने ये बात सोच भी क्यूकर ली? सोच ली, सोच ली क्या है यार? हाँ। इतने दिन तक गेला हांडन फिरन लाग रहे, सोची भी ना जा। लगा लिया, फद्दू है, पागल। फद्दू क्या होता है यार इसमें? प्यार करूं, करूं हूं। तो मैं तो कोनी करती ना। अरे मैं करूं ने। जब आप ही दोस्त थे, तो या प्यार वाली बात कित तै आगी? तमन्ना यार, मन्ने नहीं बेरा। जिस दिन तै तू मन्ने देखी है ना, उस दिन तै मैं तन्ने बहुत प्यार करूं हूं। अरे यो तेरा सारा काम करण लाग रहा मैं, तेरा कह्या मानण लाग रहा, इब के कमी रहगी मेरे में? मतलब तू सारे काम ब्याह करण खातर करया करता मेरे? वो ही मान ले यार। क्यों मान ले? मैं नू सोचा करती तू सब तै अलग है, लेकिन सारे छोरे जिसा ही है तू भी। नू सोचा है छोरी हंस के बोल ली तो पटगी, यही थिंकिंग है ना तेरी? मेरी या थिंकिंग कोनी। यही है। मेरी या मन्ने मेरा बाप की इज्जत का ख्याल है, ठीक है? तू मेरा दोस्त था इसलिए चली जाया करती तेरी गेल्यां, इसलिए बोल्या करती, पर इसका मतलब यो तो कोनी मैं तेरे तै प्यार करूं और शादी करूं। कौन सी किताब में लिख रख्या है यो? इसका मतलब तू मन्ने लाइक ना करती? कोनी करती। बोल ए। यार, इब इस तै आगे के बोलूं यार? जब तेरे तै बता दी मन्ने यह बात सै, मैं तन्ने प्यार करूं हूं, तू मानती नहीं। मेरे बाप की 20 साल की मेहनत ने इन प्यार प्यूर के चक्करां में आके खराब कर ल्यूं, तू नू चाहवे है? अर फिर मैं तो तन्ने भाई कह्या करती, तन्ने प्यार क्यूकर कर लिया फिर मेरे तै? ठीक सै, तो भाई कह्या करती ना, आ जाएंगे रक्षाबंधन पे, राखी बांध दिए, ठीक है। अर मन्ने आगे करके और करके कह सके है। आगे तो मन्ने देखना चाहिए। अरे मैं आंदी नहीं तेरे स्यामी, तेरी शकल देख के मैं राजी नहीं। जिस रास्ते तै तू जावेगा वो रास्ता ही बदल दूंगी मैं। अर फोन ना कर दिए मेरे धोरे। माँ, जाऊँ हूँ मैं। ए बेटी। हाँ। मेरी तो आसंग कोनी नहीं। ठाऊं के? आसंग कोनी तो के हो गया फिर? गोली दूं? देख ले बेटी, मेरी तो हिम्मत तो कोनी उठ के काम करने की। काम तो सुनीता कर लेगी। मींह में भीज गए। फिर तो मन्ने लागे थारी ना सर्द गर्म होगी, देखा माँ। एक मिनट रुको। सुनीता, ए सुनीता, ये बेरा ना क्यां में बड़ रही है। लाग रही होगी क्यों काम। ले, माँ ने ये गोली दे दी है, आसंग कोन्या माँ की, काल मींह में भीज गई ना, तो गोली दे दी। आड़ै मेरे साइड करे, उस साइड कर देती। ये तो पानी और गोली दोनों चीज दे दिए, के बात होगी, के तेरे हाथ लांडे हो, गोली काढ के दे देगी तो। इसमें 100 काम हो जाएंगे। मन्ने ही दे दे, मैं ले लूँ। कोई ना माँ, या दे देगी और मैं जाऊँ। देनी है ना, तो बता दे। बस इब नाश्ता पानी करवा के ना फिर दे दिए, खाली पेट तो सेज जाएगी। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, हैं? हो तो जाऊंगी ना ठीक इसे गोली में। ओहो, मैं नू कहूँ, मैं आऊंगी, इतना देखियो, कूदती पाओगी थम। माँ, इतनी बढ़िया अच्छी डॉक्टर नहीं रही रे, ठीक भी ना हो। बस, बस, इतनी बड़ाई ना करया कर। नाश्ता बन रहा है, माँ ने दे दियो घाल के, हैं? ठीक। हाँ। ठीक सै बेबे, दे दे एक रोटड़ी, अर मैं खा के गोली ले लूँगी। मन्ने आप या खाट सुहावे कोनी, नहीं। पड़े पड़े कल बड़न लाग जाए मेरी तो। बेचारी कितनी टेंशन ले है, देख सासू माँ की, इसने मैं पकाऊंगी डॉक्टरनी। क्यां की है? घणे दिन हो गए थे तन्ने। ये देख, तन्ने भी घर में नहीं बिठा दूँ ना, मैं भी सुनीता नहीं। ले दे। ले माँ। ठंडा पानी सै, न्यू बात कर लेंदी। माँ ठंडा पानी बता के गई थी जीजी। क्या हो गया? माँ, माँ, क्या हो गया माँ? बेरा नी। बाबू, माँ। ये तू आरजू धोरै फोन कर ना। क्या आरजू धोरै? किस? माँ, क्यों क्या? माँ, बेरा ना माँ। ए माँ, माँ, सुन तो। माँ, क्या हो गया? बाबू। बाबू। क्यों है सनी? गोली ली थी बाबू, और आरजू दे के गई थी। क्या हो गया? माँ, अरे ऊपर आओ। खड़ा, खड़ा, मेरा जी घबराओ। पकड़ी, ऊपर बैठ। ले, खड़े। बैठ। बेरा ना किसी दवाई दे के गई है वा। कौन दे के था दवाई? माँ, क्या हो गया? हो गया के? जो तू गोली दे के गई थी, वा गोली दी थी, देख माँ की देख क्या हालत होगी। और मैं तो खांसी जुकाम की दे के गई थी। किसी दे के गई थी गोली? हैं? अरे, दिमाग तो ठीक सै है? दिमाग तो सै? हाँ? किसी बात देख मेरी बात क्यों ऐसे? अच्छा, मैं किसी बात कर रहा हूँ? अरे बोलदी क्यों नहीं? बोलेगी क्यों? कसूर कर राख्या अगली नै। जब मैं तो पहले ही कहा करती, किसी डॉक्टरनी है, इसनै ज्ञान तो कोनी क्यां चीज का। केवल किसी गोली लेके दी है इसनै। सुनीता, मैं रोज पेशेंट नै दवाई दूं, मैं माँ नै गलत गोली क्यों दूं? तो बाहर के हम घर जाके देखां था ना, के करै, तू जाके बैठ के आ जांदी होगी। आज आज की नहीं, कई बार सुन ली, गोली दवाई उल्टी सुल्टी दे दे है, पेट के दर्द की, सर के दर्द की बना दे है। बेरा ना के करामाती कर राखी। मेरी माँ तै किसी गोली दी, बात बता दे। अरे, जलन होया करै, पर इतनी जलन ना होया करै, बात समझ में। जलन, ये तो आगे दिखण लग रही है। जलन तो, कि मेरी माँ दाऊ कोन रही थारा के। बस रहने दो, अपना आपा ना दाबो, थम अर थारी लुगाई, यही बात समझ में, मन्नै गोली सही दी थी। चुटकी बजा के बात ना करो, इसे डॉक्टर हो ना तो कोए हॉस्पिटल में लाग जाओ और दुकान ना कोन लाग कर। अरे बहू भी ठीक कह थी, इसनै किम्मे कोनी आंदा, बेरा कोनी उल्टी सुल्टी गोली कह्या दी होंगी, आज इस ताईं दे दी। घणा तै दे राखी सै, मन्नै तो घणा तै सुन ली, फिर माँ क्यां खात्तर कही, क्यों सर नै चढ़ाई है? बाबू, एक तो सारे जने मिलके ना मन्नै दबाओ ना, थारा कह था कि मैं मान लूंगी मन्नै गलत गोली दी है। पढ़ रही हूँ, लिख रही हूँ, ज्ञान है हर चीज का। सुनीता, तेरी तरियां ठूठ कोना मैं। चाले कर दिए, एक तो गलती कर रही है, एक तो ऊपर तै बोलना फिर, हैं? शर्म कोनी आवै तन्नै? मर गई बेशरम है। भाई, भाई, भाभी के क्यों मारो हो? मैं बताऊंगा असली बात क्या है। वो तै बतावैगा। अरे चौधरी बण्या, अरे तन्नै शर्म आवै सै? हाथ पकड़ ला रहा मेरा, और गलती या करण ला रही है, तेरा क्या चक्कर सै? अरे एक बात बता, तेरे तै किसने कही पंचायती बनन की? बाहर का है ना, बाहर ना रह। भाई, मेरी बात तो सुनो पहले। कैसे तेरी बात क्या है? ले इसकी बात सुनो, बोले। बोल, इसकी बात सुनो महाराज की। मामा का सै, मामा का बन के रह्या कर ना, आया था उठा भेज दे तन्नै। एक बार बात सुनो मेरी। अरे कोई बात कोनी, इसकी सुन तो लो, के कैसे यो? इसकी सुनांगे, किसकी सुन ले, किसकी सुनो इबे? बोल, इनकी सुनो बस इबे। हाँ, के कहे तू? बता। भाई, भाभी ने गोली सही दी है, भाभी ने गोली बदली है। हाँ? इन्हें बदली है? हाँ, पूरा पत्ता ले रही थी दूसरी गोलियां का। झूठ बोलण लग रहा तू। मैंने अपनी आंखां से देखा है। उसने बदल्या है पत्ता। भाभी का खामखा मारण लाग रहे आप। हाय मोड़िया। ना बाबू, मन्नै तो इसा कोई काम ना करे, जो झूठ बोलण लग रहा है, इसे की बात तो तेरे मुंह आगे करण लाग रहा रे। तेरे मुंह पकड़ ला ना। तो इसी बात पर क्यों विश्वास करण लाग रहे हो थम? हैं? रुक जाओ। फिर हम तेरी बात पर क्यों विश्वास करां? जो उसके, वो भी हमारे घर परिवार का है, और तू तो मेरे ब्याही आ रही है। जल्दी बता, के बात सै? अरे बेटा, इसने मेरे तै कैप्सूल दिया है, तू कैप्सूल देगी थी के? मैं गोली देगी थी माँ, और उस पत्ता में सिर्फ तीन गोली थी। हाँ, के बात है? यो कैप्सूल कुकर बन गया, हैं? एक कैप्सूल दिया है। और वो और क्या कर दिया है, बता दे ना, तेरी घेटी भींच दूंगा, मेरी माँ मरण तै पहले तू मर जाएगी। बताओगी कोन बता? मन्नै कोन बेरा, वो गोली घणी पुरानी पड़ी थी। और डेढ़ गोली दे दी भाई, साइड देनी हॉस्पिटल में ले चल, ना तो मैं इसने मारूंगा पहले, पाछे ले जा। थारे तै तो मन्नै कोई उम्मीद कोनी। थारे खातर अपनी नौकरी छोड़ छोड़ के आया करती, माँ के ताने सुण्या करती, खेत में जांदी, अर थमने के करया? एक बार भी नू कोन सोची के गलत ना दे सकती। अर थम, थारे तै किसने कह दी के मन्नै गलत दवाई दी है? मन्नै पेशेंट मार दी, किसने कह दी? अरे बाबू, कद्दे भी थारे बाई बादी का दर्द उठा करता, फाकी ना देने की बजाय मैं ल्याके गोली दिया करती। थारे तो किते किमे होया कोनी, ना थारी किडनी फेल होई, ना थारा लीवर फेल होया। फिर आज मैं माँ तै क्यूकर दे सकूं हूँ? तेरी कोई गलती कोनी, सारी गलती इसकी सै। सारी गलती इसकी नहीं, सारी गलती अपणा सारया की सै, इसकी ना है। जो एक इसकी बातां में आके आपां सारे भाभी ने बुरा भला कह गए। गलती अपनी है और सजा भी अपन ने मिलनी, पर पहले इसने मिलनी चाहिए। तो सच्चाई का तो कोन बेरा था। सच्चाई का तो तेरी क्या दुश्मनी थी? हैं? हैं? तड़के मर जा तो क्या कर रहा है? बाबू, पहले मन्नै डॉक्टर के ले डॉक्टर ने चाल पहले तो। अरे मैं इसने इसकी जगह दिखा दूं। तन्ने तो आके बतावांगे। आके के बताना था? इतनी बड़ी रंजिश थी के भाभी गेली, हैं? तो या ही तड़के पहली चली जाए। या तो तड़के पहली जा थी, काम धंधा करे थी, इस घर खातर कमाया करती। डाकण तन्ने क्या करया है? बस तन्ने तो आराम करे और कुछ नहीं। मेरी गलती थोड़ी ना है। म्हारी गलती सै, तेरी कोनी। है ना? भाभी की गलती है जो या सुबह पहले तैयार होके चली जा इस घर खातर कमाण। म्हारी गलती सै, हम कमांदे हांडां। मेरी गलती सै मेरी, इब मेरी बात सुन लो। तेरी क्या हो गया इबे? भाभी, तेरा रिजल्ट आ गया जीएनएम का। रिजल्ट आ गया? तू नर्स लाग गई सरकारी। हाँ। तन्ने तो फोन देखा कोनी, इसमें चेक कर। ये बताओ तुम दोनों जने। इसने चेक भी कोनी करा सकती है, इतनी भी कोनी पढ़ रही जो इसने नू कहता ले चेक कर ले, लागी कि ना लागी। कोई बात कोनी देवर, इस पे जो गलती होगी वा छोड़ो ना, खुशी का माहौल है। और एक बार माँ ने संभालां, और पाछे अपनी खुशी सेलिब्रेट करांगे। इसने इस घर तै काढ के करूंगा तड़कै नै, भाभी, किसे पे भी। देवर भाई, इसने एक मौका और दे दो। सुनीता, मोटा दिमाग है उसका। जरूरी कोना कि तू ही आगे चाल के नौकरी करेगी बेबे, घर संभालना सब में बड़ी नौकरी हो है, समझी? ठीक है आरजू, आज के बाद मैं कोई ऐसी गलती ना करूँ, आप भी माफ कर दो मन्ने। माफ करेगी भाभी माँ, मैं ना करूं, पहली बताऊं। आजा तू भी। आजा।